स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त हिंदी मिक्स भोजपुरी गाना रिलीज कल गई रहे, जौना गाना के नाम बा रेड लिपस्टिक। ये गाना के ऑडियो के भोजपुरिया दर्शक लोग काफ़ी ज़्यादा पसंद कर रहल बा और ई गाना के वीडियो के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। गाना के गौले बाड़े दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव जी और खुशबू तिवारी केटी जी, और ई गाना के लिखले बाड़े यादव राज जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के वीडियो के शूटिंग पंजाब में भइल बा और काफ़ी महंगा बजट के भइल बा। ई गाना के वीडियो के ट्रीजर आप सभी के बीच में भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर कर देहल गइल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। और ई गाना के फुल वीडियो के काल यानी 19 अगस्त सुबह 6 बजे स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर कर देहल जाई। वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।